शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते
व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे
औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं
वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः।
शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते
व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे
औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः। शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते कलेबरे औषधं जाह्नवीतोऽयं वैद्यो नारायणो हरिः।